గంటలు పట్టుకోలేరు గిడు अभिवृद्ध्यर्थम ओम दक्षिण्योरावृणीमये गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदये दैवे स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः शान्तिः सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रापात् घोरापापकाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताविशाकशे यां शङ्गिर्शन्तास्ते विवक्षत्ववे शिवान्गिरिकृता गुरुमाहि कुम्पुर्चञ्जगतो शिवेन महितात्वागिरिचच्चावदामति यदानस्तु यस्तुकुं सुमनास्तो अध्यवोर्जक्तापदमोदैव्योऽभिषको चेमा गुमुद्रादिक्षो वितासागराशोवैशाखीमहेरयेमहे पतिनीलग्रीवो विलोलितः शिवं भवशिवानूरघोराकाशिनीं श्री पुरुषं जगतो शिवेन वज्रात्मागिरिचच्छावदामसि दानः सर्वमिज्जगतु यक्ष्मकं सुमना असतो अध्यवोचयत्वापृतवैशाखं हेडयीमहे अतोयो सर्पति नीलग्रीवो विलोलितः तैनं गोपा अदृशं दहार्यः तैनं विश्वभूतानि सृष्टोमर्यादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अतो यस्य सत्त्वानो अन्तेभ्यो करं नमः प्रमुञ्चदन्वनत्वमुपयोपा अवतत्यदनुस्त्वकं सहस्राक्षसदेवते विशीर्यशल्यानां मुखाशिवो नस्तुमना भव यास्मान् विश्वतक्ष्मयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधायानाथताय धृष्णवे हेति रस्मानुष्पदः अधोये शिरिस्तुवारे हितं महादेवाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वे महादेवाय नमः बब्लुषाय विव्याधिने नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो नमस्तुताय हन्त्याय वनानां वारिवस्तुताय औषधीनां पतये नमो नमो उच्चैर्विजेन देवजरायारण्यानां पतये नमो नमो सायुनां पतये नमो नमो विजयरवेव वस्त्रिकादिभ्यो विरागं गभ्यो मुष्णदां पतये नमो नोदन्वानिभ्यश्च वो नमो नमो आदन्वानेभ्यः प्रदादित नमो सहस्राक्षादित शतदन्वनेत नमो ग्रीकादित शिवविष्टादित नमो विष्टमादित नमो हस्तादित वामनादित नमो कृष्णादित नमो कृष्णमेत प्रमुखादित नमो धूसादित प्रकितादित नमो रजङ्गिः
अग्रे भदाति च दूरे भदाति च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय च नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च मे पापं दुर्वापं काण्डात् काण्डात् परोहन्ति परिशपरि नागतिकर देवताय नवग्रह देवताय नमः श्रीमन् महागणाधिपतये अनेन श्रीमन् महाशेषनागाय नमः ओम सुब्रह्मण्य स्वामी देवताभ्यो नमः क्षेत्रपालक सर्वदेवताय नमः दीपकान्तार्तप्ताय श्रीमन्नाथाय श्रीनिवासाय मंगलम मंगलम कौशलेन्द्राय गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो श्रीमदानंद तीर्थोत्पादाचार्यभ्यो नमः ओम श्री स्वामिये नमः।